भैया कौनो मतारी जब अपना बेटी के बियाह शादी कर देवली, बेटी ससुर अइतिन हो जाली, तब मतारी कौनो तीज त्यौहार पर्व त्यौहार पर चाहली कि बेटी खातिर बढ़िया से बढ़िया साड़ी लुगा फाटा चाहे सबक सभाकन के सामान विदा कर दी, भेज दी। यहाँ तले कि बेटी कब जब नैहर आ जाली अपना घरे तो खोइछा में मतारी चाहिए कि जब 14,000 खोइछा दियाला, खोइछा में 1,000-2,000 रुपया चुपे दे दी। तो पतोहिया उनकर देख लिहन तो का कहिहन। आ यदि बढ़िया माने बढ़िया घर में लड़की बाड़ी, सुखी परिवार में बाड़ी, तो पतोहिया कहन हाँ ये तो सब केहू जानता, भरल के सब केहू भरेला, एजा केहू हवे खेला बा, केहू बा कबो कबो हमरो बनल हो कि हाथ उठा के एगो लुगा दे दी कि ले कने में तू पहन ले, कबो बनल हो। आ तब का कहन ये तो हमारा नैहर के, ये तो हमारा नैहर के बाणन स कि गेदा गेदी पोसा गेलन स, न तो आज तक कुछ बनल, कुछ हम एजा के सुख जानी ला। ये तो हमारा नैहर के बाणन स कि आज तक सब लुगा फाटा हरल परल सब कनिए के देखत स। अरे उ तो दिलन से बर्तन से घर भर गइल, त एगो तारा घरे टूटल बर्तन रहे का उगले लगे लोग देवता लोग।